ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ. ಕೂರ್ಮ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಹಾದೇವ ದೇವರ ಸ್ತೋತ್ರ ಸಿಗುತ್ತದೆ. ಆ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ವ್ಯಾಸ ಮುನಿಗಳು ಬರೆದಿರುವುದು. ಆ ಸ್ತೋತ್ರದ 2 ಸಾಲನ್ನು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಪಾವನ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಇಚ್ಛೆಪಟ್ಟ ಫಲಗಳು ಸಲೀಸಾಗಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ಗೆಲುವು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಆರೋಗ್ಯಮಯ ಜೀವನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿ ಸೋಮವಾರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿ. ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಅಜೀರ್ಣದಿಂದ ಅಥವಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಸಮಸ್ಯೆಯಿಂದ ವಾಂತಿ ಬಂದ ಹಾಗೆ ಆಗುತ್ತಿದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ. 4 ಚಮಚ ದಾಳಿಂಬೆ ರಸಕ್ಕೆ 2 ಚಿಟಕಿ ಏಲಕ್ಕಿ ಪುಡಿಯನ್ನು ಹಾಕಿ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ ಸೇವಿಸಿ. ವಿಪರೀತ ವಾಂತಿ ಇದ್ದರೆ ತಕ್ಷಣ ವೈದ್ಯರನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಜೈ ಮಹಾದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಮಹಾದೇವಂ ಮಹಾಯೋಗಂ ಈಶಾನಂ ತ್ವಂಬಿಕಾಪತಿಂ ಯೋಗಿನಾಂ ಯೋಗದಾಕಾರಂ ಯೋಗಮಾಯಾ ಸಮಾಹೃತಂ. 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 ಮಹಾದೇವಂ ಮಹಾಯೋಗಂ ಈಶಾನಂ ತ್ವಂಬಿಕಾಪತಿಂ ಯೋಗಿನಾಂ ಯೋಗದಾಕಾರಂ
योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं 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 योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं
योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं
योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं
योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं
योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम् महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं महादेवं महायोगम् ईशानं त्वम्बिकापतिं योगिनां योगदाकारं योगमायासमाहृतम्